सः अभिव्यक्तिया ज्वलं खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि विश्वोत्तम श्रेष्ठ। हलिमय् थ्वयाच्वंगु सःया न्हूगु श्रृंखलाय् सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना। थौंया ज्याझ्वलय् बहुप्रतिभाशाली राजु महर्जनज्यूलिसे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा राजु। ज्वजलपा। छितः ज्याझ्वलय् स्वागत दु। थौंकन्हय् छि छुके व्यस्त ले? थौंकन्हय् चाहिँ जि भतिचा थ्व साहित्य लेखनय् चाहिँ भतिचा ल्हाः च्वय्काच्वनागु दु। यक्व हे चाहिँ थ्व अभिनय क्षेत्रय् चाहिँ यक्व हे लगे जुया। अन चाहिँ आः भतिचा फरक टाइपं चाहिँ छकः वना स्वयेगु ला धयागु चाहिँ जितः चाहिँ भतिचा बिचार वल छु। अय्‌जुया चाहिँ आः थ्व नृत्य व चाहिँ संकिपायात नं चाहिँ लेखन धयागु चाहिँ एकदमै माःगु जुल। अय्‌जुया लेखनय् छकः वने धकाः चाहिँ थ्व 2-3 वर्ष दत लेखन ख्यलय् चाहिँ भतिचा वनाच्वनागु दु। व हे खः, आः छगू निगू किताबत, सफूत तयार यानाच्वनागु दु। आः गुलि सफूत पिहां वये धुंकल, गुलि चाहिँ पिहां वये चाहिँ क्यूलय् चाहिँ च्वनाच्वनागु दु। कला व साहित्य ख्यलय् छिगु वयागु थ्व प्रेरणा चाहिँ गनं? प्रेरणा धयाः चाहिँ आः डाइरेक्टली चाहिँ सुनं चाहिँ विज्ञपिन्सं या सुनं चाहिँ विद्वान सरपिन्सं चाहिँ थथे या धकाः धयादीगु मखु। तर वय्कःपिन्सं ज्याझ्वः याइबलय् चाहिँ जितः नं सःतीगु जुल। अले न्हापा बाःया पालय्‌निसें बाः नाप नं जि छकः निकः साहित्य कार्यक्रमय् यलय् चाहिँ जि वंबलय् जितः म्हनं सियाच्वंगु जुल। अले जि चाहिँ थ्व हानं नृत्य याइपट्टि, अले धिमय् थाय् चाहिँ जि ज्या न्हापांनिसें यानाच्वनागु जूगुलिं, आः जिमिगु थ्व साहित्य कार्यक्रमय् चाहिँ छगू धिमय् छकः थानाबी माल। मखु ला छगू प्याखं छगू क्यनाबी ला धयागु किसिमं जुल। अले व चाय्कं मचाय्कं व साहित्यय् चाहिँ थः नं चाहिँ लानावंपट्टि खः, मखु ला। तर थुके चाहिँ सत्यमणि तःबा, विशेष चाहिँ धायेबलय् चाहिँ सत्यमणि तःबा जुल। वय्कःया प्रोग्रामय् चाहिँ यक्व हे वना। उबलय् चाहिँ व करुणाकर वैद्य धयाः चाहिँ नेपाःया पुलां बाखं धयाः चाहिँ अयो संग्रह नं वय्कःपिन्सं पिकाः। जे होस् न, अन चाहिँ बखुंबहालय् चाहिँ लोक साहित्य परिषदय् चाहिँ यक्व ज्याझ्वः जुइबलय् चाहिँ अन चाहिँ वना का। अले सायद व हे प्रेरणा जुइ फु द, मखु ला। छिगु चाहिँ राजु महर्जन नां खः। हजुर। अय्‌सां नं छिसं चाहिँ जुजु धयाः नं नां तयादीगु दु। हजुर। व विषयलय् चाहिँ छिगु थ्व व्यक्तिगत या साहित्यिक खँ चाहिँ छु दु? राजु महर्जन जुजु धायेबलय् आः साहित्य लगे जुल धाःसा छगू न छगू चाहिँ उपनां छगू चाहिँ साहित्यिक नां छगू नं माः धयागु चाहिँ, मखु ला। व चाहिँ दक्वस्यां चाहिँ वन वन चाहिँ छगू निगू जिं कविता च्वयागु टाइमय् जि चाहिँ साहित्य ख्यलय् चाहिँ 2054 सालंनिसें चाहिँ थुके चाहिँ नेपाल संस्कृति धयागु पत्रिका न्हापा छत्रबहादुर, रोहिणी बहादुर कायस्थ, छत्रबहादुर कायस्थ वय्कःपिनिगु चाहिँ अके चाहिँ न्हापां जिं फ्वगिं धाःगु चाहिँ कविता चिनाखँ। उके चाहिँ पिहां वःगु जुल, 2054 सालय् चाहिँ। अले अबलय् चाहिँ उबलय् राजु महर्जन जक तयादीगु जुल। अले साहित्यिक नां छगू नं माः, साहित्यिक नां छगू मदय्कल लिपा राजु महर्जन धयापिं मेपिं नं वये फु हानं। अले नां छगू माः, जि थःम्हं थःत चाहिँ जि भतिचा चिं नं चिधीम्ह जुल, म्हगः नं पाखें नं। अले छेँय् नं चाहिँ मांनं चाहिँ अप्वः चाहिँ मखु ला जुजु धयाः द चाहिँ छकः निकः द धाइ का, थ्व जुजु, जुजु थ्व, थ्व चिधीच्वंम्ह पति थ्व धयाः चाहिँ धाइ का। अले व हे जिं जुजु हे धयाः चाहिँ जिं खास तयागु खः। मेगु खास अयो किसिमं चाहिँ मखु। छिसं नकतिनि धयादिल, छिसं चाहिँ चिनाखँत नं च्वयादिल। च्वया। व न्हापापालय् च्वयादीगु चिनाखँ छिसं लुमंसा चाहिँ छगू वाचन यानादी ला? आः फ्वगिं धयाः चाहिँ न्हापा व ला चाहिँ एकदमै चिहाकः च्वःपति खः, उके चाहिँ छन्द नं मरु, व स्वतन्त्र छन्द च्वःपति जुल। आः व ला चाहिँ जिं व स्वल जक जिं धाये फइ व, मखु ला। हजुर। अले व कविताया लिपा लिपा चाहिँ जिं मेगु चाहिँ संकिपात अयो नं जिं च्वया वनागु जुल। हजुर। जिं लिपा चाहिँ थ्व जिं संकिपाया छकूचा छगू प्लट चाहिँ जिं लिपा न्यंके का जिं। आः झी मेगु खँल्हाबल्हा नि। ए, ज्यू, ज्यू। हस्। आः छिसं ताःई लिपा चाहिँ नकतिनि हानं +2 ब्वनादिल। हजुर, हजुर। व चाहिँ छाय् थें याना? आः अभिनय क्षेत्रय् वना, उके चाहिँ झीसं चाहिँ 10-15 वटा फिल्म ला जिं चाहिँ म्हिता, म्युजिक भिडियो 30-35 वटा म्युजिक भिडियो ला चाहिँ जिं म्हिता। अले चाहिँ आः थ्व मखुत न्हाचः धयाथें नु, आः थ्व मखुत आः जिं चाहिँ भतिचा भिन्नै ट्र्याकं छकः नं वना स्वये माल धयाः चाहिँ जिं साहित्य लगे जुल चाहिँ जिं 7-8 वटा चाहिँ बुकत चाहिँ पिहां वल का। वःबलय् चाहिँ अले थ्व जिं थथे बुक ज्वनाः चाहिँ न्ह्याथाय् नं थथे वनेगु का, जि थ्व बुक पिके थथे रे। छथाय् निथाय् चाहिँ छु धाःसा चाहिँ क्वालिफिकेसन गुलि खः दाजुया धइ चाहिँ व क्वेसन त यात छु। याःबलय् जि चाहिँ अन एसएलसी, एसएलसी जक धाःबलय् चाहिँ ए धइ किसिमं भतिचा धाःगु ला सुनां थथे हे धयादीगु ला मखु। तर जिगु मनय् चाहिँ ए जि एसएलसी धइबलय् चाहिँ जिगु बुकय् चाहिँ भतिचा इन्ट्रेस्ट मतःगु खः ला धइ चाहिँ व भावना वयाः चाहिँ आः मखु, जि हानं छकः चाहिँ ब्वने ब्वने। न्हापा जिं आइए ब्वंवं चाहिँ त्वःतातयागु जुल। आः थ्व न्हू शिक्षा वःगु जुल, +2 छकः नं जिं याये याये धयाः चाहिँ +2 ब्वनेत चाहिँ जि चाहिँ पाटन हाई स्कुलय् चाहिँ वंबलय् चाहिँ वय्कःपिन्सं यक्व तसकं एप्रिसिएट यात। ओहो, थ्व ला तसकं बांलाःगु ज्या खः, मखु ला। छि झायादी खःसा छितः चाहिँ स्कलरसिप हे। मखु ला, छि चाहिँ थ्व +2 लय् चाहिँ छिगु उमेरय् चाहिँ स्टुडेन्ट हे मरु। मखु ला, छितः चाहिँ स्कलरसिप हे धयाः चाहिँ स्कलरसिप नं ब्यूबलय् चाहिँ जितः झन हे बांलात, झन जिगु इच्छा ला पूवनी जुल। धयाः चाहिँ आः थ्व +2 छगू याये, +2 सिधय्काः चाहिँ अले नेपाल भाषाय् छगू एमए तक याये ला धयागु चाहिँ जिगु योजना खः, मखु ला। नेपाल भाषाया लागि हे छुं याःगु खःसा ला थःम्हं नं छुं भतिचा दुःख यायेमाल नि। छिसं नकतिनि धयादिल, पाटन मल्टिपल क्याम्पसय् छि ब्वनाच्वनादिल। अन ब्वनाच्वनागु इलय् चाहिँ थ्व साहित्य भाषा ख्यलय् चाहिँ छिगु न्हूगु दृष्टिकोण अध्ययनं चाहिँ गुकथं चाहिँ ह्यूपाः बियाच्वन? यक्व पाः। +2 लय् नं जिं चाहिँ थ्व ऐच्छिक नेपाली कयाः ब्वनागु जुल। ऐच्छिक नेपाली चाहिँ कविता धयागु छु, मखु ला, बाखं धयागु छु, निबन्ध धयागु छु, जीवनी धयागु छु, साहित्य दु खनि का उके नं, ऐच्छिक नेपालीलय्। मखु ला, अब धयाले जितः ला चाहिँ थ्व लेखन यायेत ला यक्व अःपु ला। मखु ला, आः कविता जक धयाः नं मजिल। कविता नं विभिन्न शास्त्रीय छन्द दु खनि, लोक छन्द दु। जिं ला थ्व गुलि नं कविता च्वयाच्वनागु थ्व ला लोक छन्द धायेत नं चाहिँ लसय् हंके मफुनि। मखु ला। शास्त्रीय छन्द धायेत नं जि छन्दया ज्ञान जिके पुरा वः। मखु ला। आः छगू निगू अनुष्टुप छन्द, अले छगू निगू छन्द बाहेक ला जिके मेगु चाहिँ वये मवः। मखु ला। जुल चाहिँ जितः ला यक्व चाहिँ बल जू दु। झन जितः च्वयेगुलिं चाहिँ जितः चाहिँ यक्व चाहिँ बल जुयाच्वंगु जिं ताय्काच्वनागु दु। मखु ला। आः व हे हिसाबं चाहिँ साहित्य धकाः धइगु चाहिँ न्हू न्हू किसिमं नं च्वयेमाः। शास्त्रीय छन्दयात बः कयाः न्हू किसिमं नं च्वयेमाः धयागु चाहिँ उके नं जि वनाच्वनागु दु। आः थ्व +2 लिपायागु पति जिगु कृतित, न्हापायागु कृतित स्वयाः नं अझ उत्कृष्ट जुइ ला। व चाहिँ जिं कयाच्वनागु दु का। हजुर। अले छिसं म्युजिक भिडियो नं दय्कादिल। उकिया पहिलो अनुभव चाहिँ गथे च्वने छिगु? म्युजिक भिडियो चाहिँ दकलय् न्हापां चाहिँ झी रत्न बेहोसी सरया चाहिँ जिमि बांलाः मय्जु धाःगु चाहिँ यानागु जुल। उके चाहिँ आः झीपिं उलि अभिनय धयाः सय्काः ला मखु। तर विद्युतीय माध्यमय् चाहिँ झी नेपाल भाषाया पति चाहिँ प्याखंत म्युजिक भिडियोत वःबलय् झीपिं नं उके लगे जुइमाल नि धयागु चाहिँ जुयाः चाहिँ रत्न बेहोसी सरया काय् झी आनन्द बज्राचार्य, वय्कलं चाहिँ याये माल दाजु कनु, जिके दु क्यामेराम्यान धयाः चाहिँ जिमिसं वया पुरा कल्चर टाइपं जिमिसं। पुरा चाहिँ एकदमै दौरा सुरुवाल, झी तपालं हाकुपतासि नं पुरा। व सुटिङय् चाहिँ तसकं चाहिँ न्ह्याइपुसे। जिमिसं चाहिँ छुं याना नि धयागु चाहिँ व जिमि बांलाः मय्जु निला मनकल धाःगु म्ये छपु दु का व। आः नं व युट्युबय् दु, स्वयादिसँ। र न्हापायागु पति अनुभव चाहिँ तसकं बांलात। म्युजिक भिडियो चाहिँ। छिसं लेखन कार्य नं यानाच्वनागु दु, कलाकार नं जुयादिल, साहित्य ख्यलय् नं दु। थुकी मध्ये चाहिँ छितः यःगु पति विधा चाहिँ छु खः ले? यःगु धयागु ला अफिसियली झीत चाहिँ आः थ्व भिडियो धयागु चिज ला न्ह्याम्हसित यः जुल। उकिया न्ह्याइपुसे, उकिया रौनकता, उकिया तामझाम त छगू दु हे जुल। तर व स्वयाः नं चाहिँ झीसं झीगु भाषा, झीगु संस्कृति, झीगु कला धयागु चाहिँ साहित्य दु खनि का। साहित्य चाहिँ उके दु खनि। साहित्य धकाः धयागु चाहिँ थ्व ब्वब्वं ब्वब्वं वनेबलय् चाहिँ थुके थुलि चिजत दु कि झीगु चाहिँ न्हापायागु चाहिँ भेषभूषानिसें कयाः, झीगु न्हापायागु चाहिँ थाय्‌बाय्‌यागु पति परिचयनिसें कयाः, मखु ला, अन्तर्राष्ट्रिय तकं नं चाहिँ जस्तै अरनिको अन्तर्राष्ट्रिय तकं नं चाहिँ, मखु ला, स्वापू वनाच्वंगु अय् चिजत चाहिँ दु खनि। साहित्य ला यक्व भाष खनि, उ थ्व चाहिँ छगू एकाडेमिक चिज नं जुल। साहित्यया महत्व छुट्टै हे। आः छि लुझ्या कलाकुञ्जया चाहिँ फाउन्डर नं जुयादिल। हजुर। उकिया फाउन्डिङया उपति चाहिँ अवधारणा चाहिँ गथे याना वल? लुझ्या कलाकुञ्ज धइगु चाहिँ 2054 सालय् जिमिसं चाहिँ यलय् हे छगू कलाकारतय् समूह मिले जुयाः झीसं तयेगु जुल। उकी चाहिँ जिमिगु चाहिँ मेन टार्गेट धइगु चाहिँ नेवाः जक मखु, नेपाली नं। मेचीनिसें महाकाली तकया चाहिँ झीसं प्याखं दु चाहिँ। व नं फेस्टिभलया प्याखं। प्याखं धकाः धायेवं चाहिँ आः थौंकन्हय् वयाच्वंगु प्याखं धकाः धाःसा चाहिँ छुं म्युजिक छगू काल, उकी रिमिक्स यात, व किसिमं मखु जिमिसं याःगु। लुझ्या कलाकुञ्ज याःगु। फेस्टिभलया प्याखं। जस्तै चाहिँ बाहुन क्षेत्रीतय् तीजबलय् छु प्याखं वनी? व प्याखंयात प्रमोट याः, व प्याखंयात चाहिँ सेटिङ याः। तीजबलय् छपु जक म्ये जुइ मखु नि, यक्व म्ये दइ नि। व यक्व म्येयात नं तीजया म्ये धइगु चाहिँ तीज पहः वय्‌के उत सेटिङ याना। लाखे प्याखं धकाः इन्द्र जात्रा छि गाई जात्रा निपाः वइ दु। थ्व गाई जात्राया थ्व लाखे नि, थ्व इन्द्र जात्राया लाखे नि। आः लाखे थौंकन्हय् चाहिँ यक्व चाहिँ पपुलारिटी दु, तर जिमिसं याः अज्याःगु लाखे मखु कि, इन्द्र जात्राया लाखे नि थ्व, थ्व फरक भिन्नै जुइगु वा। थ्व गाई जात्राया लाखे नि व भिन्नै जुइगु। उकी ताल पाये फु, उकी प्रेजेन्टेसन पाये फु। अय् किसिमं। अले चाहिँ आः जस्तै गुरुङतय् जस्तै चाहिँ इमि चाहिँ मारुनी चाहिँ याइपट्टि दसैँ तिहार। अय् चिजत यानाः चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ अनुसन्धानमूलक प्याखंत चाहिँ पिकाये नि, अनुसन्धानमूलक म्येत पिकाये नि। निपु पिपु म्ये जिमिसं आः नं जिमिके दनि, चाँचर धाःगु म्येत दनि, मला, अन चाहिँ छु, नौरङ्गी धाःगु म्येत दनि, निपु स्वपु म्ये अझ नं दनि। जिमिसं वयात अझ फ्ल्यास आउट याये। व जिमिसं अनुसन्धान यानाः जिमिसं व दय्‌कादी। उकिया ज्या चाहिँ व जुल। आः व लुझ्या कलाकुञ्ज स्थापना यानाः रिसेन्टली जिमिसं चाहिँ 60 सालय् ला, 60 सालय् खः। मेचीनिसें महाकाली तकया चाहिँ वेशभूषा प्रदर्शनी चाहिँ जिमिसं यानागु दु। नारायण देवी प्रधान थुके चाहिँ मेन डाइरेक्टर, जि चाहिँ संयोजक। उबलय् बुद्धिराज बज्राचार्य, वय्‌कः ललितपुर महानगरपालिकाया चाहिँ मेयर साहेब जुल। जिमिसं मिले जुयाः व छगू यानागु दु। आः व चाहिँ छाय् यानागु धाःसा चाहिँ व टाइमय् तक नेपालय् चाहिँ वेशभूषाया चाहिँ संग्रहालय मरुनि। संग्रहालय मरुनि टाइमय् आः थ्व मेचीनिसें महाकाली तक वेशभूषाया प्रदर्शन छगू कार्यक्रम यानाः उके कार्यक्रमय् चाहिँ मुंगः व ड्रेसत फुक्क चाहिँ संग्रहालयलय् तयेगु नि। वेशभूषा संग्रहालय छगू दय्‌केगु चाहिँ व कन्सेप्टय् जिमिसं लुझ्या कलाकुञ्ज चाहिँ व यानागु जुल। अले तर आः व लिपा थाय्‌या अभाव जुल, जिमित बी धाःगु थाय् नं जिमिसं काये मखन, मतलब व जुल। व अथें जुयावन, व जिमिसं संग्रहालयलय् तये मफुत। उकिया 2 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष लिपा चाहिँ पर्यटन बोर्डं चाहिँ थःगु थासय् चाहिँ वेशभूषा संग्रहालय धयाः चाहिँ दय्‌काः आः नं दु, स्वः जाये फु मखु ला। वेशभूषा संग्रहालय धयाः। जिमिगु कार्यक्रम लिपा तिनि गभर्नमेन्ट थ्रु नं, ए, थ्व चाहिँ यायेमाः खः नि। जिमिसं व तत्कालीन युवराज पारस सरकारयात सवार यानागु जुल। अले निःशुल्क रूपमा स्वन्हु न्ह्यः जिमिसं चाहिँ प्रदर्शन यानागु। आः उबलय् चाहिँ आः छि विभिन्न सरकारी निकायतय्‌सं नं सायद स्वः वःगु दु। अले अनं लिपा चाहिँ थ्व पर्यटन बोर्डय् चाहिँ वेशभूषाया धइगु चाहिँ छगू चाहिँ संग्रहालय चाहिँ अन स्थापना जू वन। अय्‌जुयाः व लुझ्या कलाकुञ्ज धइगु चिजय् अयो चाहिँ छि लोक नृत्य, लोकगीत, लोक वेशभूषा, वइत संरक्षण याःगु छगू संस्था। छिसं आः थ्व लुझ्या कलाकुञ्जया चाहिँ वइगु दिनय् चाहिँ गथे यानाः चाहिँ आः न्ह्यःने वनेगु, अयो छु दिशाय् वनेगु चाहिँ छु इच्छा छु दु ला? आःयात चाहिँ जिमिसं चाहिँ छुं अयो तःधंगु चाहिँ योजना चाहिँ असिनं मरु। आः तक जिमिसं 54 सालंनिसें आः तक चाहिँ नेपालया गुलि नं फाइभ स्टार होटलय् चाहिँ विदेशीत वइबलय् चाहिँ इमित चाहिँ प्रोग्रामत चाहिँ क्यनेगु। व चाहिँ आः तक नं यानावयाच्वनागु दु। द्वारिका होटलय् चाहिँ रेगुलर हे झीसं ज्या यानाच्वनागु दु। आः तक नं। अन चाहिँ विभिन्न जातिया प्याखंत न्हि छवटा। छन्हु म्युजिक जक बी, लोक म्युजिक जक, छन्हु चाहिँ डान्स बी। न्हि छवटा चाहिँ आइटम, म्युजिक छन्हु, डान्स छन्हु। यानाः चाहिँ द्वारिका होटलय् आःतक नं यानाच्वनागु दु। व लुज्या कलाकुञ्ज कल्चरपाखें झीसं व यानाच्वनागु जुल। मेगु ला चाहिँ आः व बिस्तारं उके आः छुं दइ, उके योजना त मखु ला। छिसं नकतिनि धयादिल, आः थ्व प्याखं क्यनेगु अय् ज्याखँय् चाहिँ थ्व संस्था चाहिँ लगे जुयाच्वंगु दु। हजुर, हजुर। आः थौंया बिचय् चाहिँ झीसं चाहिँ गुलि नं प्याखंत दु, गुलि क्यने मज्यू प्याखंत दु, गुलि चाहिँ पिने हे मज्यू पिने नं दु। जस्तै लाखेया नं गुलि विवाद नं वयाच्वंगु दु। विवाद दु। होटलके वनाः चाहिँ अन प्याखं ल्ह्वल। थ्व खँय् चाहिँ झी कलाकुञ्जं चाहिँ गथे किसिमं चाहिँ स्वयाच्वंगु दु? आः व चित्रकार, कलाकार धायेबलय् त चित्रकार थें नं जुल नि। जस्तै छम्ह चित्रकारं भक्तपुरय् वनाः 55 झ्याली दरबार च्वइ नि। व थें तुं झी कलाकारं नं गाईजात्रा वल कि चाहिँ व लाखे प्याखं स्वयाः व प्याखं थःपिनिगु प्रतिभा चाहिँ अनुत्तरित याइ छु। मखु ला। आः व चाहिँ व तरिका दइ छु व। वास्तवय् धायेगु खःसा थ्व धिमय् थानाः थ्व थथे यानाः चाहिँ थ्व लाखे धइगु पिकाये हे मखु। लाखे पिकायेबलय् धइगु म्वाःले पुइ माल, नायखिं बाजा थाये माल, नायखिं न्ह्यःने च्वने माल। मखु ला। नायखिं बाजा थानाः उके चाहिँ लाखे पिकाये। द्यः बाजा नि नायखिं बाजा धइगु। मखु ला। आः थ्व धिमय् थानाः थथे याःगु थ्व धिमय् याःगु झी मनू बाजा का। आः थ्व खँ मनूतय्‌त मस्यू नि छु, थ्व धाल कि हानं इमित यइ मखु छु, मनूतय्‌त नि। नायखिं बाजा धइगु द्यः बाजा, लाखे धइगु द्यः बाजा हुलमाः। मखु ला। धिमय् बाजा धइगु चाहिँ छु धाःसा झी मनूतय्‌गु लागि। मनूत प्याखं ल्ह्वःगु का। त थौंकन्हय् धिमय् थानाः न्ह्याम्ह चाहिँ मखु ला, अझ धिमय् जक मखुत, थौंकन्हय् ला व धिमय् त व ड्रम सेट व नगरा थें जुइक ढ्वाङ ढ्वाङ ना व बेस यगु तयाः ढ्वाङ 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 ना वइ नि। छु गन गन लाखे पिने पिने लाखे ध्यान व अन थन मखु ला व। धिमय् खः, व धिमय् थाःगु खः ला छु खः व, याना नं याइ। तर व चाहिँ गथे अनुत्तरित जूपति चाहिँ तरिका बांमलात। धिमय् थानाः लाखे प्याखं मखु, मेन झीसं सीके माःपति व जुल का। कल्चरय् विकृति वल धाःगु हे थ्व का। मखु ला। लाखे प्याखं हुइके मज्यू मखु, हुइके ज्यू नि। राजा महाराजा सवार जुइबलय् झी शाक्य वज्राचार्यतय्‌पति झी भैरवकाली प्याखं नं हुइकाच्वनी अन। पञ्चबुद्ध लं फिनाः चाहिँ झी गुरुपिन्सं राजा महाराजायात चाहिँ स्वागत याइगु। व परम्परा झीसं मचांनिसें स्वयाच्वनागु खः नि। मखु, थें न्ह्यःलाथिना जक याये मते धाःगु का। क्यन ला क्यने ज्यू नि। न्ह्यःलाथिना याये मते, न्ह्यःलाथाय् वने मते। मखु ला, धिमय् बाजा चाहिँ लाखे हुइके मते धइगु चाहिँ जिगु बिचार नि, थ्व चाहिँ जिगु बिचार, मखु ला। धिमय् बाजा लाखे हुइके मते। नायखिं बाजा थानाः म्वाःले पुइकाः या, झीगु कल्चर नं बचय् जुल। न्ह्यःलाथाय् वने नं फइ मखुत ले। मखु ला। आः टुङ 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 न्ह्याःसां बाजा थात, उके लाखे प्याखं वल। स्कुलय् नं चाहिँ व क्यासेटय् नं लाखे हुइकाबिल, स्कुलय् नं रेस्टुरेन्टय् नं हुइकाबिल। थ्व चाहिँ याये मज्यू हे खः। व चाहिँ जिमिसं मयाना। जिमिसं गुलि नं यायेगु खः, फाइभ स्टारय् यायेगु खः। आः कल्चर चले यानाच्वंगु, छिमिसं नं याये जुइ नि धयाथें जुइ। व चाहिँ जिमिसं मखु, मखु ला, जिमिसं यायेगु चाहिँ अन फाइभ स्टारय् जक यायेगु खः। फाइभ स्टारय् दुने अन धइगु नं हल दइ। हलय् दुने बांलाक व्यवस्थित यानाः यायेगु खः। आः पत्याः मजूसा चाहिँ आः द्वारिका होटलय् स्वः झाःसां ज्यू, मखु ला, जिमिसं थःगु हे किसिमको पहिचान दु। आः व मेपिं थें नं जुलुसय् याः, व याः चाहिँ मखु का। आः जुलुसय् याः ला थौंकन्हय् राजनीतिक पार्टीतय्‌सं नं लगानी यानातःगु दु। धिमय् बाजा न्यानातःगु दु ला राजनीतिक पार्टीतय्‌सं। लाखे प्याखंया चाहिँ लं न्यानातःगु दु, लाखे न्यानातःगु दु। अझ कल्चरतय्‌त चाहिँ छगू चाहिँ थाय् बियाः पार्टीतय्‌सं अझ नं यानाच्वंगु दु। जब सुं पार्टी, सुं कल्चर, सुं कलाकारतय्‌त प्रमोट यानातल का धाःसा व कलाकारं व पार्टीं धाःगु ज्या याये माल नि। अझ नं यानातःगु दु। अज्याःपिन्सं चाहिँ हुइकेगु जुल व। मखु ला, जिमिसं चाहिँ लुज्या कलाकुञ्जं थ्व चाहिँ मयाना। छिसं थ्व लोपोन्मुख बाजा, भाषा, मौलिक संस्कृति प्याखंत दुने उकिया संरक्षणया निंतिं चाहिँ रंगमञ्चया चाहिँ गुलि तक योगदान दु थें च्वं, उकिया मूल्यांकन चाहिँ गुकथं यानादिया? लोपोन्मुख बाजायात संरक्षण यायेगु चाहिँ रंगमञ्चया ला, रंगमञ्च धयागु चिज ला माः वया जुल। रंगमञ्च स्वयाः नं झी थौंकन्हय् चाहिँ थ्व चाहिँ झी मंकाः खलःत दु नि, टोल टोलय् मंकाः खलः। मंकाः खलःया अवस्थायात, मंकाः खलःयात विकास याना वने फत धाःसा थ्व बाजा चाहिँ लोपोन्मुख बाजा चाहिँ अन चाहिँ संरक्षण जुइ चाहिँ जिं ताय्‌का। छिकपिं रंगमञ्च थ्व धइगु चाहिँ ला छि डबल धइगु ला दु हे जुल नि। रंगमञ्च धइगु चिज ला जस्तै इमिसं चाहिँ पप म्ये हाय्‌काः लाखा प्यखं नं हुइके फु। मखु ला, इमिसं चाहिँ क्लासिकल म्ये हाय्‌काः चाहिँ झी कुमारी नं हुइके फु। व याना नं च्वंगु दु, झीसं मज्यू नं धयाच्वंगु दु, याना नं वयाच्वंगु दु। मखु ला, झीगु छु कथकयु चाहिँ तालय् चाहिँ नेपाली प्याखं नं, स्टेप प्याखं नं हुलाच्वंगु दु। व ला रंगमञ्च जुल। मखु ला, रंगमञ्च स्वयाः नं झी त्वाःत्वालय् थौंकन्हय् चाहिँ तसकं चाहिँ बांमलाः अवस्थाय् चाहिँ गुज्रे जुया वनाच्वंगु मंकाः खलः धकाः धइगु चाहिँ दु। हरेक झी येँ, यल, ख्वपय् न्ह्याथाय् वंसा मंकाः खलः, भजन खलः, थथे थथे चिजत चाहिँ झीसं प्रमोट याये दःसा झी बाजात चाहिँ यक्व चाहिँ। नेपालय् छिसं चाहिँ सार्क शिखर सम्मेलन जूबलय्, 33, 34औं, 35औं सार्क शिखर सम्मेलन जूबलय् चाहिँ सांस्कृतिक ज्याझ्वःया समन्वय याइबलय् छिगु अन्तर्राष्ट्रिय स्तरय् थ्व नेपाः देय्‌या पहिचानयात गुकथं प्रस्तुत जुल, अले छिगु उकेया अनुभव गथे जुल? सार्क धकाः धइगु चाहिँ झीथाय् नेपालय् तसकं तःजिके जू दुनि न्हापा छकः ला, छिं नं लुमंनि। तसकं तःजिके झी आःया थ्व संसद भवनय् अन चाहिँ सार्क सम्मेलन जू, तसकं तःजिके। अनं लिपा चाहिँ थःथवय् हे चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ भतिचा चाहिँ मिले मजुल थ्व बंगलादेशया कारणं या चाहिँ इन्डियाया कारणं गय् दुजि का। जूबलय् चाहिँ उलि तसकं चाहिँ सार्क सम्मेलन चाहिँ मजुल। तर वय्‌कःपिन्सं चाहिँ सार्क डे धयाः चाहिँ हरेक डिसेम्बरया 4 तारिख चाहिँ थुसी उखुन्हु यानादीगु दु, तर थुसी चाहिँ व डान्स नं मदुल, थुसी चाहिँ थौंकन्हय् तक चाहिँ डान्स तयागु। अले अन चाहिँ छगू झी उपराष्ट्रपतित चाहिँ मू पाहां यानाः अथे याइगु दु का व। उके चाहिँ अले झीत व निकः स्वकः प्यकः झीसं चाहिँ मौका वल झीत। उन गय् यायेमाः धाःसा चाहिँ श्रीलंकाया डान्स नं चाहिँ झी कलाकारतय्‌सं यायेमाः, बंगलादेशया डान्स, फुक्क का आठ राष्ट्रया डान्स झी हे कलाकारतय्‌सं, आठ दुने 16 जना कलाकारतय्‌सं 2-2 मिनेट, 3-3 मिनेट, 2-3 मिनेट, छगू छगू मिनेट चाहिँ व म्युजिक दय्‌का ब्यूगु दु का व। अले व म्युजिकय् चाहिँ झीसं चाहिँ डान्स। उके चाहिँ ड्रेसया कोअर्डिनेसन व मनूया चाहिँ संयोजन जिं यानागु जुल। थुके डान्स डाइरेक्टर चाहिँ झी पासापिं हे दु, झी समूह लुज्या कलाकुञ्जया समूह पासापिं हे दु। अले व कोअर्डिनेसन यानागु जुल। अले सुरु यानातल दल यक्व थाकु का व। थ्व लं गय् याना या, श्रीलंकाया पकडी दय्‌केमाः हो। मखु ला, गय् याना या हो, छु यायेमाः हो। लिपा झीसं आः थौंकन्हय् थ्व झी वेबसाइट दु। श्रीलंकाया वेबसाइट, बंगलादेशया वेबसाइट, मालदिभ्सया वेबसाइट, व स्वइबलय् चाहिँ व ड्रेसया सम्बन्धी अय् नं दु खनी का। अले व स्वयाः जिमिसं व ड्रेस फुक्क दय्‌का झीसं। दय्‌काः लगातार व यानाबलय् जस अन हे वःपिं मनूत खः ला धयागु चिज चाहिँ मनूतय्‌त चाहिँ अय् तक चाहिँ फिल जुइक झीसं व ड्रेस ठ्याक्क मिले याना बिया। एप्रिसिएट यात व निगः स्वकः प्यकः झीसं याना। तसकं बांलात व अनुभव चाहिँ छगू अविस्मरणीय क्षण जुल छु व चाहिँ। अले छिसं थ्व देश विदेशय् चाहिँ झी नेवाः संस्कृति परम्परात क्यनेबलय् चाहिँ प्रतिक्रिया चाहिँ गय् वयाच्वंगु? देश विदेशय् यक्व ला वनागु मदु नि, आः झीसं याःगु ला झी नेपालया फाइभ स्टार होटलय् झीसं अप्वः याना वया जुल। अले चाइना छकः, इन्डिया छकः निकः वनागु दु। इन्डिया वंबलय् चाहिँ छगू थ्व छितः नं छगू धायेमाः थ्व पति खँ। झी थन धाइ नि मखु ला, झीपिं चाहिँ कल्चरया धनी, झीके थें जाःगु कल्चर सुके मरु, मखु ला, थ्व हे झीसं थ्व प्रमोट व धाये ला धायेमाःगु खः, धाये ला चाहिँ झी थःम्हं थःत चाहिँ इन्स्पायर यायेत ला धाये ला धायेमाःगु खः। जिमिसं नं व ज्वना वना छु। ए, नेपालया उत्पत्ति जूपति, काठमाडौं उपत्यका नेपाल मण्डलया उत्पत्ति जूपति हे थ्व बाखं दुपति प्याखं। धाये अय् छगू दय्‌का ज्वना वना जिमिसं नं। मखु ला, 12 वनागु जिमि, 12 खः ला। 2012। अन चाहिँ वनागु जुल। अले अन छगू चाहिँ झी लोकनृत्य छगू महोत्सव जूगु जुल। आः जिमिसं मनुश्री प्याखं धकाः चाहिँ ज्वना, मखु ला, अन खड्ग तया, मनुश्री नं थ्व झी च्वभारया डाँडो काटा या, भालके दय्‌का यंकूगु का। याना फर्स्ट डे खुन्हु र्‍याली रिलिज जुल, झीत ला दक्वस्यां ओहो, लाखे प्याखं अन जिमिसं लाखे प्याखं क्यना, मखु ला, ओहो, गजब हे दक्व न्ह्याइपुसे संकल, मखु ला, लाखे। सेकेन्ड डे जुल, मेन सो, सेकेन्ड डे जुल चाहिँ। अन ला झी व मनुष्यतय् प्याखं ला गनं गन का। व इन्डियनतय् ला अयो भास्ट प्रोग्राम का। गजब याका इमिसं। इन्डियनतय्। श्रीलंकापिन्सं क्यं, ओहो, झी त छु? श्रीलंकातय् अयो भास्ट। व जुल, अले लास्टय् चाहिँ झीगु चाहिँ झ्याउरे नाच छगू तयागु हानं झी गुन्यु च्वलो वय्। ओके चाहिँ व चाहिँ चट्किलो जुल एकदम। फास्ट, फास्ट टाइमिङ, ट्याङ, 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 ट्याङ नै यार। व चाहिँ तारिफ यात का हानं। व चाहिँ आर्सेनिक तयागु जुल। मनुष्य व चाहिँ न्याम्हय्सिगु यानागु जुल। आः इमि ला छकः छकः इलय् 23 जना, 22 जना वल ला, इमिसं स्टोरी यक्व क्यने फत ला। झी चाहिँ मजुल, झी चाहिँ सान्त्वना जक लात का। अय्‌सा चाहिँ मेपिनिगु नं झीसं अध्ययन यायेमाः, झी धायेत्यंगु थ्व ला। मखु ला, झीपिं चाहिँ गय् धाःसा झीगु लाखाय् जक हे जुयाच्वन, झीगु धिमय् जक हे जुयाच्वन, मखु ला। व मखु, झीसं मेपिनिगु नं अध्ययन यायेमाः। मेपिनिगु उनि भगवती नाच गयो, श्रीलंकाया लोकनृत्य गयो, अय् नं अध्ययन यायेमाल झीसं। झीगु नं यायेमाः, जस्तै झीगु नं महोत्सव दय्कल, यःमरि मिल, या चाहिँ व प्याखं क्यन, झीगु नं यायेमाः। व नाप नापं झीसं पिनिगु नं अध्ययन यायेमाः नि, धयाः चाहिँ जिगु छगू विचार का। छिसं थ्व दुगु फल्चा एकल प्याखंया चाहिँ निर्देशन यानादिल। व झ्वलय् चाहिँ छिसं समाजयात चाहिँ छु सन्देश बीत चाहिँ थ्व सोचे यानादिल? दुगु फल्चा धकाः झी ज्यापु समाजया छगू चाहिँ तःमुँज्या खः ला दँमुँज्या खः, उ जुइ जू का। तःमुँज्या जू थें। ठ्याक्क धाये मफुत का। तःमुँज्या जू, अले जि ला ज्यापु समाजय् नं सांस्कृतिक कमिटी लामे जुल। ललित सांस्कृतिक समूह चाहिँ निस्वनं इलय् हे लामपति जुल। अले झी तःमुँज्या छगू चाहिँ एकांकी छगू तयेमाल, छधाः प्याखं छगू दय्केमाल राजु। अन थाय् लगे चाहिँ झी भूकम्प व 2 वर्ष लिपा अन थाय् लावत। का अय्‌सा भूकम्प हे छगू दु नि, जिके। धकाः चाहिँ जिं अले थ्व च्वयागु का। दुगु फल्चा। झीथाय् चाहिँ गयो चाहिँ जुयावल का धाःसा थौंकन्हय् चाहिँ, आः झीसं व थ्व खुसि अतिक्रमण, खुसिया झीसं यक्व न्यनादीगु दु नि। व थें तुं मेथाय् मेथाय् नं झीत चाहिँ लँया कारणं चाहिँ अतिक्रमण याःगु दु। व टाइमय् जुइगु ला थ्व अतिक्रमण सुरुवात चाहिँ, मखु ला। आः वयाः नं थ्व झीसं चाहिँ आवाज बुलन्द जू जुल। व टाइमय् चाहिँ जुइगु ला कि थुलि तक जुल कि दुनाव फल्चा सुद्ध नं चाहिँ बाकी मतल। विदेशीत हयाः चाहिँ व फल्चा क्यनाः उके लगानी याकाः चाहिँ थन चाहिँ फाइभ स्टार होटल चाहिँ दय्काः चाहिँ थन चाहिँ बिजनेस यानाः थ्व टोलत विकास याः धयागु चाहिँ झी हे मनूतय्सं चाहिँ ए विदेशीतय्त हयाः क्यनाच्वन। थ्व अतिक्रमण यात। भूकम्पं दुनाव फल्चा तक हे चाहिँ बाकी मतल धयागु किसिमं छगू चाहिँ व्यंग्यात्मक छगू एकांकी। अले छिसं लिपा थ्व अनुसन्धानपाखें नं चाहिँ जलसिंचन धइगु च्वसु नं च्वयादिल। उके चाहिँ छिसं चाहिँ गुगु सामाजिक पक्षयात चाहिँ ध्यान तयादिल? जलसिंचन धकाः धयागु चाहिँ गयो पति धाःसा चाहिँ झी न्हापा नेवाःत चाहिँ यक्व हे चाहिँ सुव्यवस्थित, सुसंस्कृत, मखु ला। आः थौंकन्हय् मनूतय्सं चाहिँ व च्या तुनि, व च्या, व चिपु ल्हासेल माःगु धइगु नं मन्त, थौंकन्हय् मखु ला, जा नःसां झीसं चम्चा नइ, चम्चा नइगु ला खः नि, तर मखु ला। ल्हाः सिलु यानातःगु, म्हुतु क्वल यानातःगु, झी स्वास्थ्यया लागि यानातःगु नि व। व थौंकन्हय् मस्तय्सं मयात। मखु ला। आः थ्व चाहिँ झी न्हापांनिसें दु नि थ्व। झी न्हापा हजुरबापिनि पालांनिसें दु थ्व धयागु चिज चाहिँ मस्तय्त छुं ज्ञान बीगु हिसाबं चाहिँ व चाहिँ च्वयागु। आः व झी संस्कृति, झी गुथि परम्परा तक नं फुक्क चिजय् व जलसिंचन माः। दनावसांनिसें झी चाहिँ नीलः काः निम्हय्निसें कयाः थ्व यायेमाः। आः थौंकन्हय् मस्तय्सं व स्याः मवं नि व। मखु ला। व यायेमाः धइगु हे मसिल, व ल्हाः सिलेमाः धइगु हे मसिल। ल्हाः किन हात धोइराख्नु पर्ने धइ, मखु ला। खर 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 पिज्जा बर्गर नइ, मोमो नइ, मखु ला। अथें तुतावनी न्यापकिन छकः हुयाः तयावनी, मखु ला। व ला झीगु म्हुतुया लागि नं मजिल। व ल्हातय् छुं छितय् वयाच्वंगु व मेथाय् लागि नं मजिल। अय्‌जुयाः चाहिँ थ्व जलसिंचन धइगु न्हापांनिसेंया परम्परागत खँ नं चाहिँ मस्तय्त नं माः धइगु चाहिँ छु जिगु जिगु सन्देश बीगु लागि खः। आः थौंकन्हय् थ्व पिखालुखुया छगू अभियान वयाच्वंगु दु नि। पिखालुखु धयागु हे चाहिँ मदया वन। पिखालुखु द्यः पुयामाः धयागु हे मसिया वन। धया थौंकन्हय् गुलि गुलि चाहिँ झी नेवाः थें ला पिखालुखु हे मदु। अय्‌सा थ्व पिखालुखु अभियान याये थ्व म्हिगःपिंलय् नं जिं छगू नेता नं स्वया नि जिं, मला। पिखालुखु अभियान। व थें नं थ्व जलसिञ्चन नं व अयो खालु सन्देश बीत। हजुर। थ्व थौंया अवस्थाय् चाहिँ युवातय्‌गु चाहिँ नेवाः भाय् संस्कृतिके चाहिँ साहित्यके, कलाके चाहिँ गुलि तक सचेतना दु थें च्वं छित? आः थ्व नेपाल सरकारं चाहिँ जुन भाषायात चाहिँ मान्यता बिल, प्रादेशिक तौरं, राष्ट्रिय तौरं त मवः नि थ्व। प्रादेशिक तौरं चाहिँ जुन चाहिँ थ्व मान्यता ब्यू जुल, उकिं यानाः चाहिँ यक्व युवातय्‌सं चाहिँ, जस्तो अभियन्तातय्‌सं, मोस्टली अभियन्तातय्‌सं चाहिँ, ए, थ्व भाय्‌लय् नं छुं दु नि, भाय्‌यात नं झीसं चाहिँ सेभ याना वनेगु धाःसा, थुके नं झीसं चाहिँ यक्व चाहिँ स्कोप, थौंकन्हय् मनूतय्‌सं बचय् याःसा नं स्कोप स्वयाच्वन। चाइनिज भाय् छाय् लात? स्कोप दु। जापानिज भाय्। अय्‌जुया झी नेवाःतय् नं चाहिँ छुं स्कोप दु नि धइगु चाहिँ जब गभर्नमेन्टं चाहिँ छुं राहत बिल या छुं चाहिँ मखुला छुं मान्यता ब्यूबलय् चाहिँ उबलय् निसें भतिचा थ्व सम्बन्धी चाहिँ थ्व जागरण हे वःगु जुल, वये नं माःगु खः। अझ नं वये माः थ्व जागरण। मखुला। अय्‌जुया चाहिँ थ्व स्कुल स्कुलय् नं चाहिँ मस्तय्‌त नं चाहिँ 7-8 क्लास तक ला दत। सफू त दत। मखुला। जे होस् न, सुरुवाती जुल। मखुला। थ्व ला तसकं तःधंगु जागरणया खँ जुल नि। एकदमै तःधंगु जागरण। थ्व पुस्तक दइगु धइगु चिज हे छगू जागरण खँ जुल। न्हाचः झी सुरुवातय् नं छितः धइ नि। पुस्तकय् ला थथे थथे चिजत दु कि, मखुला। वं इतिहास झीत स्यनाच्वनी, वं संस्कृति स्यनाच्वनी, वं झीत, मखुला, झीगु बानी व्यवहार स्यनाच्वनी, वं झीगु थाय् बाय् क्यनाच्वनी। थ्व चाहिँ तसकं खुसी वये। थ्व नेवाः प्याखं मुना धयाः चाहिँ छिसं परिकल्पना यानाः थ्व च्वयेगु जुल। उकिया अनुभव चाहिँ गथे जुल? नेवाः प्याखं मुना धकाः धइगु चाहिँ खास थ्व नेवाः संकिपा मुना धकाः जिमिसं चाहिँ थुत चाहिँ परिकल्पना यानागु खः। तर शाब्दिक रूपमा चाहिँ प्याखं धाःसा चाहिँ अझ माले धइगु चाहिँ व जुल, संकिपा खः थ्व चाहिँ। थ्व संकिपा गय् धकाः धाःसा चाहिँ झी खोकनाय् चाहिँ स्वतन्त्र संसार महर्जन धइम्ह छम्ह व्यक्तित्व दु का। वय्‌कः चाहिँ छम्ह चाहिँ कम उमेरय् चाहिँ निर्देशक जूम्ह पति का। नेपाल भाषा संकिपाय् दकलय् कम उमेरय् निर्देशक जूगु चाहिँ जिमिगु चाहिँ थ्व कलाकारया चाहिँ सर्कलय् चाहिँ वय्‌कःया चाहिँ छगू पपुलारिटी व दु का। मला। वय्‌कलं चाहिँ थ्व प्यंगू न्यागू फिल्मत चाहिँ डाइरेक्सन याःगु जुल। वय्‌कः भतिचा अशक्त जुल, मला। अय्‌जूगुलिं चाहिँ आः स्वतन्त्र थें मखु, मला, झीसं आकनं स्वतन्त्र छं याःगु पति चाहिँ, मला, फुक्क प्याखंया छगू कलेक्सन संकलन दय्‌कातल धकाः धाःसा थ्व 1000 वर्षया चाहिँ आयु काइ नि। स्वतन्त्र कन्हय् छ मदये फु, कन्हय् जि मदये फु, मखुला। तर झीगु ज्या, झीगु कृति धकाः धइगु चिज चाहिँ, मखुला, छु चाहिँ 1000 वर्ष थ्वं चाहिँ काइ नि। आः मेपिन्सं मयाः, झीसं याः। मेपिं मुनानि मखु झीसं। झीसं यानागु ज्या, झीसं छगू कलेक्सन दय्‌के माल। मेगु छुं तःधंगु झीसं ज्या सोचे यानागु हे मखु नि। झीपिं चन्द्रमाय् वने धइगु मखु, झीपिं छुं अथे याये धइगु मखु ला। झीसं यानागु ज्या चाहिँ थ्व, झीसं थ्व छु यानागु ज्या खः, थुइत छगू, मखु ला, छगू कृतिया रूपय् झीसं छगू दजक दय्‌का। थ्व धइबलय् चाहिँ थ्व दय्‌का का अथे याये। करिब करिब 1 वर्ष ला थुके लगे जुल। न्हापा थ्व फिल्म दय्‌कातये नु खः, फुक्क न्यागू खुगू फिल्म जुल, थ्व युट्युबय् दु फिल्म। तर व स्क्रिप्ट टाइप याना, करेक्सन याना, उके हरेक याना व थ्व टाइम ला लिक्क लगे जुल। सुन्दर राज भण्डारी वय्‌कः जुल, थुके सम्पादक। अले यक्व टाइम लगे जुल, लिपा तयार जुल, बल्ल बल्ल थ्व डेमो छगू तयार जूबलय् जिमिसं चाहिँ थ्व प्रकाश सायमि सरत क्यना, विजय रत्न असंबरेजुयात क्यना, वय्‌कःपिन्सं थ्व चाहिँ नेपाली फिल्मय् मयाःगु पति ज्या जुल थ्व। अन थाय् चाहिँ जिमित सक जुल। थ्व नेपाली फिल्मय् मयाःगु पति थ्व स्क्रिप्ट कलेक्सन जुल थ्व। हिन्दी फिल्मय् चाहिँ दु। मखु ला, हिन्दी फिल्मय् चाहिँ स्क्रिप्ट कलेक्सन बुक त दु का, यक्व दु खनी का व। उखुन्हु छगू प्रोग्रामय् नं जिं न्यू स्वंगू ला स्वया मखु ला। यक्व दु खनी व। तर नेपाली फिल्मय् चाहिँ मरु नि थ्व। स्क्रिप्ट कलेक्सन धायेबलय् थ्व नेवाः फिल्मय् थ्व याःबलय् ला थ्व नेपालय् चाहिँ थ्व पहिलो चाहिँ किताब जुल। थ्व संकिपा मुनाः, थ्व प्याखं मुनाः नं छगू एक्साइटेड छगू चाहिँ कृति जुल थ्व। नेपालय् पहिलो कृति धाःबलय् ला थ्व ला जिमिसं सोचे हे मयानागु। जिमिसं सोचे यानागु छु धाःसा स्वतन्त्र संसार महर्जनजु भतिचा चाहिँ बिरामी जू, अशक्त मनू जुया। मन्त नि वय्कः खुन्हु। वय्कःया चाहिँ कृति चाहिँ सिधि मवनेमा। वय्कलं चाहिँ निर्देशन यानातःगु सिधि मवने धइगु हिसाबं सोचे यानागु जुल। तर ज्या याना वंबलय् चाहिँ छु जुल धाःसा थ्व सफू ला चाहिँ नेपालया चाहिँ पहिलो सफूया रूपय् चाहिँ स्थापित जुल। छगू उदाहरणया रूपं वल। एकदमै उदाहरण। झी थ्व आः मेगु सफू चाहिँ छिसं थ्व नृत्य कलाया बचालक म्हसीका धइगु सफू नं च्वयादीगु जुल। अले उकिया चाहिँ अनुभव गथे जुल? नृत्य कला चाहिँ आः जि न्हापा 7 वर्ष ला हिमाल चुलि कल्चर गुरु सय्का वया जुल। नृत्य नं सय्का वया, अन एनाउन्समेन्ट नं सय्का वया, बाजा नं सय्का वया, भेषभूषा नं सय्का वया, न्हाचः धेरे नं अन सय्का वया, लिपा लुजा कलाकुञ्ज खोले याना भेषभूषा अपारं कार्यक्रम याना। फुक्क सय्का वया जुल। अले आः व सय्का वयो, आः ज्या ला झीसं यानाच्वनागु जुल, मखु ला। अले ओके, आः छु ला झीसं, आः नृत्य धइगु छु? द न्ह्याबलें छगू दिमागय् नक जुया नि छु। नृत्य थःम्हं यानाच्वनागु दु, न्हाचः धेरे नं बाहुन क्षेत्रतय् नं जिमिसं यानाच्वनागु दु, शेर्पातय् नं यानाच्वनागु दु, तामाङतय्, जि स्यने नं फु, याना याये नं सःम्ह जुल। मनुश्री प्याखं नं यानाच्वनागु दु। तर जितः छगू हे जितः दिमागय् क्लिक जुइ, नृत्य धइगु छु? थुकिया the answer माल छु द। व एन्सर नारायण देवी मिसपिन्त नं न्यनागु वया छु। मिस, नृत्य धइगु छु मिस? नृत्य धइगु छं म्हिगः उखुन्हु प्याखं लाइ मखु ला, उखुन्हु वया का नृत्य। अब उलि जितः मजिल नि। र वया विषयलय् जि चाहिँ वं, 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 वं चाहिँ नृत्य धकाः धइगु न्हापा ख्वाःपाः प्याखं नं थथे याना वःगु खनी। नृत्य धकाः धइगु न्हापा कात्ति प्याखं नं थथे याना वःगु खनी। तर भिन्न भिन्न स्पेसिफिक हे the introduction जिं पत्ता लगे याना हया छु। जल प्याखं यागु पति जुल, कात्ति प्याखं यागु पति जुल, लाखे प्याखं यागु पति जुल। लाखे चाहिँ गुलिसियां चाहिँ द्यः धाइ, गुलिसियां चाहिँ दानव धाइ। मखु ला। मनुश्री गुलिसियां मिजंम्ह धाइ, गुलिसियां मिसाम्ह धाइ। हानं नृत्य यात धाल, हाकनं चाहिँ वं ल्वः छ्वइ छ्वल धाल। व हरेक प्रश्नया चाहिँ जवाफ चाहिँ मामा, मामा, मामा वंबलय् चाहिँ थ्व बुक चाहिँ तयार जुल। थ्व नृत्य प्याखं चाहिँ बचालक म्हसीका चाहिँ थ्व चाहिँ व चाहिँ प्रयासय् चाहिँ तयार जुल का थ्व चाहिँ। नृत्य धइगु छु आ? थुके छुं खास, थुके छुं हे मरु, छिं थ्व ब्वना मस्वं जि, मखु ला, थुके ब्वना मस्वं मखु। थुके छिं छुं हे खनी मखु का। छगू हे छु छिं खनी कि नृत्य धइगु छु? बस त्यति। नृत्य गय् याना याये? नृत्ययात छिसं थ्व एक्सरसाइज धइगु छु। व उलि जक खनी छु छिं। चाहिँ जिं माल वया उलि जक जुल नि। नृत्य धइगु छु, लाखे धइगु छु, कात्ति प्याखं धइगु छु। उ किसिमं थ्व चाहिँ तयार जू जुल। आ, थ्व चाहिँ जिं याना वया नं ज्या जुल। आ, जिमिसं इन्डिया वनागु पति संस्मरण भतिभति थुके तयागु दु। न्हाचः जिं छितः कने थें नु। इन्डियन चाहिँ वंबलय् ला अन ला तसकं भास खन। व नं नृत्य खनी। जिमिसं थन प्राउड याना ज्वनागु नं मनुश्री नृत्य, व नं नृत्य खनी। मखु ला। रसियन देशं प्याखं क्यन नं। इमिथाय् व बाढी वयाः चाहिँ इमिगु चाहिँ बस्तीय् चाहिँ इमिगु छेँय् चाहिँ चुइकः यंगु टाइमय् चाहिँ इमिसं गय् याना चाहिँ उद्धार यात। नृत्य हे क्यनाबिल व। नृत्य धइगु चिज त नृत्य नाटिकां नं नृत्य याये ज्यू खनी। चचप म्ये हालाः चाहिँ नं द्यःया आराधना यानाः नं चाहिँ नृत्य याये ज्यू खनी। हर प्रकारया नृत्य थुके इन्ट्रोडक्सन याये। छिसं नकतिनि धयादिल, प्याखं नं ल्हुयादिल। मिजं जुयाः चाहिँ कथक नाच नृत्य याइबलय् चाहिँ छित उके प्रतिक्रिया चाहिँ गथे वल? कथक चाहिँ जि उलि यक्व सय्कातयागु मरु, जि सेकेन्ड इयर तक खः। थ्व कलानिधि महाविद्यालय योगीमान शाक्य वय्कःपिं नाप जि सेकेन्ड इयर तक खः। तर व याःबलय् चाहिँ कथक सय्का वनागु टाइमय् चाहिँ जितः चाहिँ पासापिन्सं सुना, छं गय् मिसा पहःयागु याःसा हला, व चाहिँ धाः। नृत्य धइगु कथक धकाः धइगु चिज कथा कनीम्ह पति छु, इमिगु हिसाबं, इमिगु कथा कनीम्ह पति। मखु ला, जमुना के तट पे कृष्ण गई है, राधा मत जाओ रे, अय् दु का उके। जिमित सेकेन्ड इयर अय् स्यू दु। अय् कथात यक्व दु। झी थन चाहिँ भागवत कथा कन्थें नु, इमि चाहिँ अन व म्ये नं हालाच्वनी, अले थुकी नृत्यकारं चाहिँ नृत्य नं यानाबी खनी। उकेत कथक धाइ। अय्‌जूगुलिं कथक सय्‌कः वःगु टाइमय् चाहिँ भतिचा मिसा पहः चाहिँ वः। व जि 3 वर्ष, 4 वर्ष गुलि याना मखु ला। व भतिचा मिसा पहः लिपा जि चाहिँ ला, जि ला म्हाः ला थुके वने मखुत। लिपा मवना जि, लिपा मवना अले व। सेकेन्ड, जुनियर डिप्लोमा जुया जुल, मखु ला, मवना। अले व झी धानु थ्व लोकनृत्ययात यक्व कथक नं म्वाः। यक्व कथक जुल लोकनृत्य स्यनी। धिमे प्याखं हुलिबलय् गुलि छार छार जुया यायेमाः, गुलि स्टेटं वइ यायेमाः पति खः। कथक सय्‌कः वंकि धइगु उयो गोलमटोलय् कथक गोलमटोल जुइ धुंकि, अले व धिमे प्याखं ल्वइ मखु। अय्‌सा थ्व लोकनृत्ययात उलि म्वाः। त तालयो ज्ञान व नृत्ययो परिचय लागि चाहिँ हानं कथक चाहिँ माः, कथक अनुभव। छिसं अमेरिकाय् चाहिँ सेडरब्रुक विश्वविद्यालयं नं चाहिँ छितः मानार्थ PhD in literature धयाः चाहिँ सम्मानित याःगु जुल उपाधि नं चाहिँ। उकेयो अनुभव गथे जुल? रिसेन्टली ज्या खः थ्व चाहिँ मला। रिसेन्टली आः थ्व जि +2 नं वना। अले थ्व जिगु छगू बानी छु धाःसा चाहिँ न्हिं छगू ज्या चाहिँ झीसं याये माःनि। जिगु छगू पोलिसी न्हापांनिसें का ना। जि गुबलेंनिसें थ्व, जिं थ्व लुँज्या कलाकुञ्ज स्थापना नं न्हिं छगू चाहिँ ज्या याये माःनि। न्हापा चाहिँ जिं छु याये धाःसा चाहिँ पर्चा छकू सां तिका वये, पम्पलेट छकू सां तिका वये। या जि होटलय् होटलय् वनीबलय् ब्रोसर छकू निकू सां पिया वये। जिगु छगू बानी चाहिँ व न्हापांनिसें व दु जुल। आः जि सुटिङ याये वंसां तक नं व फिल्मयो चाहिँ स्टिकर दय्‌कातःगु दु, चिचिपाः व छपाः निपाः सां पिया वये। सुं हे मरुसां नं झी त्यो सुटिङ टोली हे जूसां नं का दाइ थ्व छकू दय्‌का वः धयाः चाहिँ बियो। आः व दाइ यःसा काइ, मयःसा अन हे त्वःतावनी, मखु ला। न्ह्याथाय् घाः ज्यू स्टिकर ज्यू ला पर्चा ज्यू चाहिँ अयो बानी जुल। आः थ्व किताब तुं जिं याया वंबलय् चाहिँ जिं चाहिँ थौंकन्हय् ला फेसबुक दु। फेसबुकय् जिं अपलोड यानाच्वनागु छु। नृत्यकलायो वल, यो कोपिला किताब वल, छगू निगू वाचन नं याः। वाचन याये ममर्से किताब त फोटो कयासां पियाबी। वय्‌कलं आः झी फेसबुक धइगु जितः छगू भाषाया माध्यम जुल नि। अले छगू चाहिँ द इमेल वल छु। इङ्ग्लिसं मला, थथे चाहिँ साहित्य क्षेत्र थथे छु, छि चाहिँ इन्ट्रेस्ट दःसा एप्लाई याये फु धइगु इमेल वल। र वया अनुसार जिं छु एप्लाई याना। जिमि बहिनी छम्ह दु, नानीयात शाक्य धइम्ह बहिनी छम्ह दु। वयात, ए, नानी थथे वल धया। ए, तपाईँ यस्तै मात्र गरिराख्नु छु, आम छु नानी। मखु, ज्यूसा याना चाहिँ माल। छि च्यागू किताब जिं ला छि। मखु ला, छकः धया स्वये माल, याना स्वये माल। लिपा ला बिस्तारं इन्फर्मेसन त चाहिँ सेयर याना। यानाबलय् चाहिँ नोमिनेसन लात। छि चाहिँ वये फु। तर खर्च चाहिँ हानं झीसं याना माःगु जुल। प्लेनय् वनेमाल, अन रेजिस्ट्रेसन चार्ज बीमाःगु जुल। यानाबलय् चाहिँ आः PhD हे जुइ जूसा ला छाय् मवनीगु? मला, मनूतय् PhD यायेत अन चाहिँ गुलि वर्ष ब्वनेमाः। ब्वजक ब्वना मिल, खर्च नं याये माल। मला रे, का छिसं आः थ्व छकः याना स्वये रे। थुके चाहिँ इङ्ग्लिस समरी ट्रान्सलेट नं जिं बियागु दु, वय्‌कःपिन्त। जिगु गुलि आठवटा नं किताब दु। इङ्ग्लिस समरी ट्रान्सलेट नं बियागु दु। जिगु बायोडाटा नं चाहिँ इङ्ग्लिसं जिं छ्वया। मला दक्वं जिगु न्हापांनिसें यो, न्हाचः धयाथें 2054 सालंनिसें यो जिगु चाहिँ फुक्क जिं बियागु, छ्वया बियागु दु। रेकर्ड त। गुबलय् चाहिँ आः थ्व चाहिँ सफल जुल, उखुन्हु वना वया, मला। थ्व चाहिँ तपाईँ चाहिँ ठिक छ, तपाईँलाई चाहिँ डक्टरेट दिन चाहिँ हामीले सक्छौँ धया चाहिँ इपिं नं एकदम खुसी जुल। जिमित बांलाः चाहिँ रेस्पेक्ट बिल। मला बांलाः थासय् तया बांलाक जिमित। जिं भिडियो फुक्क जिं दय्‌कातयागु दु। युट्युबय् दु थुके भिडियो मला। अब वइना, अब व छगू नं कायेत छगू ताःलात। आः थ्व साहित्य जक मखु थ्व। थ्व ला जिगु अभिनय क्षेत्रपाखें नं थुइत बल पुगे जूगु दु। अभिनय मयाः जूसा थ्व नेवाः प्याखं मुना पुस्तक ला बने जुइ मखु। अभिनय क्षेत्रं नं जितः थ्व डक्टरेट यायेगु लागि चाहिँ अथे जू दु, बल सपोर्ट जू दु। साहित्य त साहित्य जू हे जुल। लुँज्या कलाकुञ्जया नृत्य क्षेत्रं नं जितः बल चाहिँ सपोर्ट जू जुल। नृत्य कला बचय् यायेत म्हसीक किताब पिमकय् जूसा ला, व छगू आइटम नं अन धाये फइ मफु जूसा ला। प्लस, प्लस, प्लस निखें स्वखें नं जू दु जितः। अभिनय क्षेत्रं नं जू जुल, लुँज्या कलाकुञ्जपाखें नृत्यपाखें नं जू जुल, हानं जिं कविता च्वयु जुल, व यानाबलय् हानं कविता नं साहित्य नं जू जुल। जस छगू एचिभमेन्ट छगू दत। अच्छा। छिसं चाहिँ थीथी संस्थाय् चाहिँ थीथी सचिव, संयोजक, संस्थापक जुयाः नं ज्या यानादिल। व यानाबलय् छिसं चाहिँ थ्व संस्थाय् व्यवस्थापन चाहिँ गुकथं यानाच्वनादिल? अथे का झीसं थ्व लुँज्या कलाकुञ्ज यानाबलय् चाहिँ प्याखंया जक छगू फ्याकल्टी स्वये जुल। उकी झी समूह पासापिं छुट्टै याये जुल। उकी नं झी निर्देशन, डाइरेक्सन जक बियु जुल। अथे मसः मचाः, सय्के माः, इमित स्यने माः झी स्यना बियु जुल। साहित्य क्षेत्रय् वनीबलय् चाहिँ हानं साहित्य छुट्टै हे, पासापिं छुट्टै हे, दाइपिं छुट्टै हे, सरपिं जुल। उकी नं चाहिँ आः गुबलें चाहिँ लेखया विषयलय् चाहिँ गोष्ठी त जुयाच्वनी, गुबलें चाहिँ चिनाखँया विषयलय् चाहिँ गोष्ठी जुयाच्वनी या प्रोग्राम जुयाच्वनी। सहभागी जुयु। थःके दु चिज ज्वनाः सहभागी जुयु। आः उखुन्हु चाहिँ थ्व नेवाः प्याखं मुना सफूया विषयलय् जि वक्ता हे जुयाः चाहिँ जिं प्रेजेन्टेसन बिया। मला, सकस्यां चाहिँ ओहो, थ्व ला चाहिँ एकदमै थ्व युनिक हे जुल। थ्व ला जिमिसं नं चाहिँ मस्यू खँ त सीके दत। तया मेपिं सरपिं, पासापिं नं जोस, मला। अझ अय्‌योलिं चाहिँ वनाच्वना जिमि साहित्य फल्चारया व छगू दु, उकी नं जि मेम्बर दु। साहित्य सरासु धयाः चाहिँ दय्‌कादीगु दु हानं। व नं चाहिँ 3 महिना छकः, 4 महिना छकः साहित्य ज्याझ्वः याः। साहित्यया सेवा झीसं, संगीतया सेवा। यक्व तःधंगु झीसं व चाहिँ छु बोझया रूपय् झीसं काये मखु। संगीतया सेवा याः, साहित्यया सेवा याः। प्रोग्राम जुइबलय् झीपिं सहभागी जुइ, झीसं फु चिज झीसं न्ह्यब्वया तयाबी। म्यानेजमेन्ट हे उले, उले। छुं तःधंगु। आः थ्व कला, संस्कृति, साहित्य ख्यलय् चाहिँ संरक्षण यायेत चाहिँ न्हूगु पुस्ता व सरकारपाखें नं चाहिँ गय् भूमिका म्हितेमाः थें च्वं? सरकारपाखें नं चाहिँ आः थ्व झीपिं चाहिँ स्तरीय जुल का, सरकारपाखें चाहिँ झीत चाहिँ सपोर्ट याः धइगु चाहिँ जिं थ्व अनुभव यानागु दु, छगू न्हू अनुभव जिं थ्व यानागु दु। छाय्‌धाःसा चाहिँ जिं जब चाहिँ थ्व नृत्य कलाय् चाहिँ पिकया, जिं चाहिँ मेगु जुन साहित्य सम्बन्धी किताब सात आठवटा पिकयाबलय् व चिजत जिं सबमिसन यानाः चाहिँ नेपाल सरकारय् तयेबलय् जितः चाहिँ प्रादेशिक पुरस्कार हे वल। प्रादेशिक पुरस्कार थौं नं कयानि, बागमती प्रादेशिक पुरस्कार। आः मनूतय्‌सं धया, छं सुइत धाय्‌कल जुइ, छं सुइत याकल जुइ। व छगू थासय् का। सबमिसन ला जिं याये फत नि। मतलब, अन यो जुन वय्‌कःपिनिगु प्रति छुं परिपाटी, वय्‌कःपिनिगु चाहिँ फारम दइ या छुं इमि नियम दइ का, व अनुसार उके चाहिँ नागरिकता सबमिसन या, पासपोर्ट सबमिसन या, छगू का, उदाहरण बियागु का, मतलब, बायोडाटा सबमिसन या, छं पिकयादीगु किताबत सबमिसन या धाःबलय् जिं तये फत नि, जिगु च्यागू किताब जिं छथुं तये फत नि। जिं बांलाः यानागु जुयाः जिगु किताब बया तयार जुल। व चिजत जिं अन सबमिसन याये फुबलय् जितः प्रादेशिक प्रतिभा पुरस्कार चाहिँ लात। मतलब, अय्‌जूगुलिं बांलाक यात धकाः धाःसा चाहिँ थ्व चाहिँ गभर्नमेन्टं झीत स्वः खनी का। झीत अप्वःसिनं झी न्ह्यागु इन्टरभ्यूलय् नं, गभर्नमेन्टं मस्वः, गभर्नमेन्टं स्वः खनी का। तर बांलाक यायेमाः खनी। इन्डियन गभर्नमेन्टं ला स्वल का धाःसा नेपाली गभर्नमेन्टं मस्वः खनी। आः उखुन्हु वनाः डक्टरेट यानाबलय् इन्डियन गभर्नमेन्टया पाखें। मखुला, धायेबलय् चाहिँ झीसं बांलाक याये माल। अगु लागि छु याये माल? झीसं ब्वने माल, अध्ययन याये माल। मखुला, प्याखं हुल्यु, प्याखनय् नं ब्वने माल नि। मखुला, प्याखनय् नं डक्टरेट याये ज्यू नि, ब्वने माल नि। मखुला, न्हाचः धाल, लाखे प्याखं, लाखे प्याखं नं ब्वने माल नि। थन ला छु जुयाच्वन? लँ छुँ सुइकाः हल, व नं सुइके म्वाः, व हायर सेन्टरय् वनाः लँ छुँ कयाः हल। अले ढंग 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 थाय् वल, लाखे प्याखं जुल। न्ह्यागु याःसां ज्यू खनी व हानं, 1, 2, 3 यात ला न्ह्यागु याःसां ज्यू खनी व। जिमिथाय् लाखे थ्व थ्व धाल ला गाः खनी। लाखे धइगु चिज नं व यक्व थासय् थाय् अनुसार हरेक अनगिन्ति दु खनी थ्व। करोडौं करोडय् दु खनी व। हरेक क्षेत्रय्, हरेक टोलय्, हरेक थासय् लाखय् दइगु खनी व। गजब, गजबपति दान स्व, मखुला। अब धाःसा अय् यानाः मखु, उइत अध्ययन यायेगु छु झीसं अध्ययन। नासं द्यः, नासं द्यः अध्ययन यायेगु। लाखय् द्यः, लाखय् अध्ययन यायेगु। मञ्जुश्री, मञ्जुश्री। मञ्जुश्री अध्ययन याये धुंकल ला, रेस्टुरेन्टय् प्याखं हुले फइ मखु। मञ्जुश्री, अय् का। वज्रयोगिनी भैरवकाली अध्ययन याये धुंकल ला, वं रेस्टुरेन्टय् क्यनी हे मखु का। लाखय् अध्ययन याये, लाखय् वं व अय्‌थाय् न्ह्यलाथाय् याइ। अध्ययन मरु। बरु अय्‌जा नयाँ पुस्तापिन्त छु धाः, प्रविधि दु, अध्ययन यानादिसँ। मखुला, अध्ययन यानाः उइत स्तरीय किसिमं झीसं प्रस्तुति याना धाःसा कला संस्कृति धयागु चाहिँ यक्व चाहिँ महत्त्वपूर्ण, एकदमै भास्ते विषय खः। छिसं आः थुगु थासय् नं सिरपाःत कयादिल, राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रिय स्तरय्। थुकिं चाहिँ छितः गुकथं प्रेरणा बियादिल, अले गुकथं चाहिँ थुकिं चाहिँ छितः चाहिँ थ्व जिम्मेवारीया अझ बोझ बियादिल ला, भावना गुकथं चाहिँ कयादिल? आः छगू जिम्मेवारी हे धायेमाल का। छगू जिम्मेवारी आः न्हापा चाहिँ सुरुइ चाहिँ रहर बहरं चाहिँ डान्सय् लगे जुल। बिचय् चाहिँ सय्‌क्यु, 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 सय्‌क्यु चाहिँ वना। आः वना चाहिँ जितः सुरु आः चाहिँ सय्‌क्यु नं माया मानि, मगानि खनी, मखुला। तर थःम्हं यानागु ज्या चाहिँ न्हू पुस्तापिन्त कना चाहिँ वनेमानि, च्वया चाहिँ वनेमानि, बिया चाहिँ वनेमानि। मखुला, थ्व चाहिँ थौंकन्हय् द वयाच्वंगु चाहिँ थ्व ट्रेन्ड थ्व। मखुला, न्हू पुस्तापिन्त थ्व बीमाः झीसं। न्हापा जिमि सरपिन्सं चाहिँ छगू समय, थ्व समय दु कि, मञ्जुश्री प्याखं, कुमारी प्याखं, यो धिमे प्याखं, यो छगू जातिं मेगु जातित बीमज्यू। जिमि धिमे बाजा नं मेगु जातिं चाहिँ थाये मज्यू। छाय् थाये व ज्यापुतय् बाजाम्ह? ए, झीगु बाजा इमिसं थाल। छिमि दये नि, छिमि बाजा। धइगु किसिमं। व जुबलय् सुरु व टाइमय् चाहिँ उचित अत्याधिक मात्रामा चाहिँ बाजाया चाहिँ विकास मजुल। नृत्यया विकास मजुल। थौं नृत्यया चाहिँ प्रचार प्रसार यक्व जुल। मखुला। थौं नं विकास मजुल। अय्‌जूगुलिं खःगु चिज झीसं चाहिँ बीमाल। अत्याधिक प्रचार जुल, मञ्जुश्री न्ह्याम्हस्यां याइ जुल, धिमे प्याखं न्ह्याम्हस्यां याइ जुल। धिमे प्याखं हुलिउ नं थाय् आः दुबलय् जिं कय्‌द्या अझ उके धिमेगुली जिं विशेष जिं आः व च्वयेगु ला बिचाः यानाः दु, धिमे सम्बन्धी छगू। थिमि वनीबलय् थिमिपिन्सं गजबं प्याखं हुली व। खालि ल्हाः जक एक याइ इमिसं। मखुला। यलय् वइबलय् हानं यलय् चाहिँ भतिचा यक्व कलात्मक खः ला। मखुला। हानं येँ वनीबलय् येँ हानं इमिसं स्लाइटली जक काइ जुल। यलय् थें यक्व कलात्मक मजू। छु पाना जू दु छु व। व न्ह्यःलाथि याःगु खः ला, या न्हापांनिसें अज्याःगु खः ला, मखुला। अय्‌सा व अध्ययन यायेमाः, अध्ययन। झी मंकाः खलः, मंकाः खलः नं टोटोलय् दु नि, झी मंकाः खलः, बाजा खलः त। अन अध्ययन माल छु झीत। बाँसुरी हे का मखुला, न्हापा बाजिपिन्सं पुया, थ्वतय् पु बाँसुरी दु नि व। व सुरय् मन्त, स्केलय् मन्त नि। त न्हापा झीसं मस्यू याना वया मालाव खः ला। तर आः झीसं चाहिँ सल्ल वं बाँसुरी न्यनेबलय् झीथाय् मंकाः बाँसुरी थथे सल्ल मवं। घ्वाँ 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 जुइ, व त एकदम मखुला ग्वार ग्वार ना वनाच्वनी नि वला। तर झीगु कल्चर व हानं झीसं झट्ट मित याये नं मफु वइत। झी बाजिपिन्सं झीत ब्वःबी, मखुला, झी बापिन्सं झीत ब्वःबी, अंकलपिन्सं ब्वःबी झीत। अध्ययन माल, झी मंकाः खलःया नं अध्ययन माल, संगीतया अध्ययन माल, डान्सया अध्ययन माल। व अध्ययन यानाः चाहिँ झीगु थ्व संस्कृति र न्हाचः निकस व धाये नं मखुला छित। लापरवाही यानाः युज याये फइ हे मखु, अध्ययन यानाः। आः झी लगभग लगभग अन्त्य थ्यनीगल। अन्त्य झी हलिमय् थ्वयाच्वंगु सः स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ छु खँ तयादी ला? यक्व यक्व सुभाय् दु, आः झी थ्व ज्याझ्वः हलिमय् स्वयाच्वंगु थ्व इलय् नं। नापं चाहिँ छितः नं यक्व यक्व सुभाय्। छिं चाहिँ थौं जिगु मनया खँ तयेत चाहिँ यक्व चाहिँ छिं मौका बियादिल मला। स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ पासापिन्त जिं छु धाये धाःसा, न्ह्यागु चिज नं झीसं यायेबलय् चाहिँ झीसं व थौंकन्हय् थ्व जुन चाहिँ प्रविधि नाप झीपिं अध्ययन नं यायेमाः। मखुला। प्रविधि हे अध्ययन दु छु थौंकन्हय्। थौंकन्हय् मरु छु दु मखुला। तर झीसं थःगु चिज व अध्ययन याये झीसं म्वाः मरु। मेमेपिं विदेशीतय् चाहिँ झीसं अध्ययन यायेत म्वाः म्वाः मरु, झीसं स्वल। व स्वयेगु सट्टा बरु थःगु कला, संस्कृति, भाषा, थःपिनि देशया भेषभूषा, मखुला, व तसकं स्वयादिसँ। मखुला, सही रूपमा झीपिं चाहिँ न्ह्याः वनेनु। व छुं चाहिँ सकसित नापं जिं चाहिँ अनुरोध याये। ई बिया झायादिल। छितः यक्व यक्व सुभाय् दु। थौंया ज्याझ्वलय् नेपाल भाषा साहित्य, कलाकार, अले झी थीथी संघ संस्थाया चाहिँ पदय् च्वनाः ज्या यानादीम्ह झी भाजु राजु महर्जनज्यूलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। वय्कःलिसे खँल्हाबल्हा छिपिन्त गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा जिमित स्वापू तयादी धयाः इनाप यासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के। सुभाय्।